चलनी के चालल भाभी सुप के फटकारल हो, कैसे कैसे परलुए भाभी हमरा भैया के पसंद हो, कैसे कैसे परलुए भाभी। लवनी मेल कमी किरी मामा काटवनी जुलुफिया हो, वैसे वैसे परनिए ननद तहरा भैया के पसंद हो, वैसे वैसे परनिए ननद तहरा भैया के पसंद हो। पैदल के घूमल भाभी कर चढ़ी अइलू हो, कैसे कैसे परलुए भाभी हमरा भैया के पसंद हो, कैसे कैसे परलुए भाभी। पेन्हनी में जींस टॉप लवनी लिपस्टिक हो, वैसे वैसे परनिए ननद तोहरा भैया के पसंद हो, वैसे वैसे परनिए ननद। चौकी के सुतल भाभी कोरा चढ़ी सुतलू हो, कैसे कैसे परलुए भाभी हमरा भैया के पसंद हो, कैसे कैसे परलुए भाभी। दबवनी में गोड़ा हाथ लगवनी में तेलवा हो, वैसे वैसे परनिए ननद तारा भैया के पसंद हो, वैसे वैसे परनिए ननद तारा भैया के पसंद हो, वैसे वैसे परनिए ननद।